जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। साढ़ी डोगरी च बड़ियां शैल शैल गल्लां न, बड़ियां मिट्ठियां मिट्ठियां गल्लां न। ते इ'यां गै में थुआढ़े आस्तै बड़ी खूबसूरत शैल शब्द लेइयै, किश ग्रामर दे लेइयै आई आं। ओह्दे कोला पैह्लें चंद पंक्तियां बड़ियां खूबसूरत तुस सुनगे, तुसें बी अच्छियां लग्गनियां न। जित्थै होए धाम धूनी, जित्थै होए धाम धूनी, उत्थें दौड़ी जा चुन्नी। जित्थै होए साह् बसाह्, उत्थें दुनी चंद जा। जित्थै पेई जा काह्न, जित्थै पेई जा काह्न, उत्थें तेजां दी पंछान। एह् किन्नियां शैल पंक्तियां न जेह्ड़ियां अज्ज बी साढ़े कन्नै चरितार्थ न। जि'यां ज्वाइंट फैमिली होंदी, उत्थै केह् होंदा कि बड़ा इ'यां किश कम्म आटोमैटिकली डिवाइडेड होंदे। कुछ लोक जेह्ड़े होंदे, ओह् ब्याह् कारज जाइयै बड़े खुश रौंह्दे जाने गी, ते उं'दा गै नंबर आंदा हर बारी। जां केइयें गी कुतै कम्म पेई जंदा ते ओह् दूआ जेह्ड़ा होंदा, पुत्तर होंदा घरै च, चार पंज जेह्ड़े कट्ठे रौंह्दे, ओह् उत्थै चली जंदे। ते इ'यां रली मिलियै ओह् घर जेह्ड़ा बड़ा अच्छा चलदा ऐ। ते उस संदर्भ बिच बड़ियां एह् अच्छियां पंक्तियां न। इ'यां गै में तुसें अज्ज ग्रामर दे किश ऐसे शब्द सनाने जा करनी आं, बड़े इंटरस्टिंग न, तुसें वाकई बड़ा मज़ा आना। की के केई बारी अस सुर लाइयै ओह् जेह्ड़े शब्द होंदे, ओह्दा मीनिंग बी बदली जंदा ते ओह्दा जेह्ड़ा बोलने दा तौर तरीका बी बदली जंदा। इ'यां गै जि'यां अस पुल्लिंग ते स्त्रीलिंग शब्द होंदे, जि'यां हिंदी च पढ़ने, जि'यां अंग्रेजी च अस पढ़ने, इ'यां गै डोगरी बिच बी एह्दे अपने नियम न। केईं शब्द जेह्ड़े होंदे, ओह् अन, ऐनी ते अनी लाइयै उं'दे जेह्ड़े स्त्रीलिंग परिवर्तन होंदा ऐ। इ'यां गै जि'यां तुस दिखगे ओ, दर्जी, दरजैनी, पंत, पंतैनी, ते जोगी, जगैनी, खत्तरी, खत्तरैनी, परोह्त, परतैनी, फिर मित्तर, मित्तरनी, नंबरदार, नंबरदारनी। एह् ई लग्गेआ ते एह्दा जेह्ड़ा लिंग परिवर्तन होई गेआ। इ'यां गै केईं शब्द ऐसे होंदे जेह्दे च अन लगदा ऐ, अन लाइयै ओह् शब्द पूरा बदली जंदा। जि'यां धोबी अगर मेल ऐ ते ओह्दा फीमेल परिवर्तन करना होग ते असें लाना धोबन, मखौली, मखौलन, परदेसी, परदेसन। इ'यां अन लाइयै असें एह्दा परिवर्तन करी ओड़ेआ। और केईं शब्द ऐसे होंदे जेह्दे कन्नै ऐन लगदा ते ओह्दा लिंग परिवर्तन होई जंदा, जि'यां भाई, भैन, जोगी, जगैन, गुसाईं, गसैन। इ'यां गै केईं सारे, मते सारे शब्द न जिं'दे कन्नै ऐन लाइयै अस ओह्दा लिंग परिवर्तन करने आं। इ'यां गै केईं ऐसे शब्द न जिं'दे कन्नै ड़ी लगदा ऐ ते ओह्दा जेह्ड़ा लिंग परिवर्तन होई जंदा। जि'यां कि चलाक ते चलाकड़ी, एह् बड़ा चलाक ऐ ते कुसै फीमेल आस्तै आखना ऐ बड़ी चलाकड़ी ऐ। ते निक्का, निक्कड़ी, लौह्का, लौह्कड़ी, कोह्का, कोह्कड़ी, ओह्का, ओह्कड़ी, जेह्का, जेह्कड़ी, अग्गें, अगड़ी, ते पिच्छें, पिछड़ी, छोटा, छोटड़ी। ड़ी लाया ते लिंग परिवर्तन होई गेआ। इ'यां गै अस केईं रिश्ते जि'यां अंग्रेजी आह्ला लेखा उ'नेंगी नारीवाचक करी ओड़ने आं, जि'यां कि मसेर भ्राऽ, मसेर भैन, फफेर भ्राऽ, फफेर भैन, मलेर भ्राऽ, मलेर भैन, तेर भ्राऽ, तेर भैन, पतरेर भ्राऽ ते पतरेर भैन। इ'यां गै दोस्तो, किश नारीवाचक बिल्कुल गै बक्खरे रौंह्दे न, उं'दा नरवाचक कन्नै कोई संबंध निं होंदा, पूरा शब्द गै बोलने च, सुनने च बिल्कुल परिवर्तन होई जंदा। जि'यां कि मर्द, जनानी, खसम, त्रीमत। खसम आखदे घरै आह्ले गी, हसबैंड गी, त्रीमत आखदे वाइफ गी। खसम, त्रीमत, पुत्तर, धीऽ, जागत, कुड़ी, बिल्कुल लिखने, बोलने, सुनने च बिल्कुल अलग गै न, जागत, कुड़ी। इ'यां गै बब्ब ते मां, बब्ब आखदे फादर गी, प्यो गी, मां आखदे मदर गी। साढू, साली ते साला, सालेहार, सौह्रा ते सस्स, एह् बिल्कुल शब्द अलग-अलग न। इ'यां गै किश शब्दें दा थोह्ड़ा हारा हेर-फेर करियै अस ओह्दे मीनिंग दा दिक्खी सकने, मीनिंग बिल्कुल परिवर्तन होई जंदा मीनिंग बिच। जि'यां आखने माल, माल आखदे धन गी, दौलत गी, किन्ना माल ऐ एह्दे कोल, बड़ा माला माल ऐ, ओह् बड़ा पैसा ऐ ओह्दे कोल, बड़ा अमीर ऐ, बड़ा रिच ऐ। इ'यां गै माल अस डंगर गी बी आखने, जि'यां कुसै पशु रक्खे दे होंदे, डंगर रक्खे दे होंदे, गौ, बच्छा, मैंह्, मंझां रक्खी दियां होंदियां, उ'नेंगी आखने माल। पर जिसलै अस उसी बोलने माल, ते ओह् मतलब असेंगी सेही होंदा कि एह् केह्ड़ा माल इसने बोलेआ ऐ, एह् धन दौलत आह्ला बोलेआ जां फिर एह् पशुएं गी इ'न्नै एड्रेस कीता ऐ। इ'यां गै माल, माल, मा ते ल बिच रुकन जेल्लै लाया ते ओह् इक चरखे दा गै इक पार्ट I गेआ माल। फिर मुआल, गाल मुआल, जि'यां असें गाल मुआल कीती उ'न्नै, ते एह्दे च मुआल, एह् बोलने दा तरीका किश होर ऐ। एह् सुरें दे हेर फेर कन्नै पूरा शब्द जेह्ड़ा ओह् बदली जंदा, ओह्दा अर्थ बी बदली जंदा। इ'यां गै किश सुरें दे तुस बदलाव दिक्खी सकदे ओ। चाह्, बड़ी चाह् ऐ उं'दे मनै च, थुआढ़े मनै च साढ़े प्रति बड़ी चाह् ऐ, साढ़े मनै च बड़ी चाह् ऐ थुआढ़े आस्तै। मतलब हिरख, प्रेम, चाहत, अस बड़ी चाहत रक्खने आं थुआढ़े लेई। एह् आई गेआ चाह्। फ्ही आई गेआ चाऽ, चाऽ, इसी बड़ा चाऽ ऐ, इसी खाने लाने दा बड़ा चाऽ ऐ, इसी नच्चने दा बड़ा चाऽ ऐ, इसी मेले जाने दा बड़ा चाऽ ऐ, एह् घूमने फिरने दा बड़ा चाऽ रखदी ऐ। एह् आई गेआ चाऽ, शौक रक्खना, शौक जिसी आखदे शौकन। फिर आई गेआ चाह्, आओ अस चाह् पीचै, आओ साढ़े घर चाह् पियै जाओ, मतलब टी, कप ऑफ टी, जेह्ड़े अस चाह् पीन्ने होन्ने। ते एह् चीज़ां बोलने बिच जिसलै अस सुरें च फर्क आह्नने आं ते असेंगी पता चली जंदा कि एह् केह्ड़ा चाऽ अस बोल्ला करने। चाऽ बोल्लेआ जां चाह् बोल्लेआ जां चाह् पियो, ओह् आह्ला बोल्लेआ। इ'यां गै सुरें कन्नै अर्थ बदलदे केई होर शब्द न, जि'यां कि मौका, अवसर। कुतै मौका मिलग ते अस बी थुआढ़े घर जरूर आगे, थुआढ़े कन्नै मिलगे। रब्ब मौका देग ते साढ़ी मलाटी फ्ही दोबारा होग। एह् जेह् शब्द। इ'यां गै इक शब्द ऐ मोका। मोका जेह्ड़ा ब्लैक मोल जिसी आखदे, मस्सा बड्डा जेहा तिल होंदा, उसी मोका आखदे। लिखने च इक्को जेह् न, बस बोलने दे सुरें बिच फर्क करियै अस इसी दस्सी सकने कि एह्दा केह्ड़ा मोका, केह्ड़ा अर्थ लेइयै आया और किस सैंटैंस बिच केह्ड़ा मोका लग्गना ऐ। एह् किश ग्रामर दे शब्द, ते इसदे कन्नै गै मिगी तुस इजाजत देओ। अगले हफ्तै फ्ही नमीं जानकारी लेइयै थुआढ़े आस्तै में हाजर होगी। तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। धन्यवाद।